अस्सलाम वालेकुम नाज़रीन, आवाज़ न्यूज़ से गॾु संझा सैयद ऐं आऊं आहियां बिशारत सुमरो। हलंदासीं हेडलाइंस तरफ़। मुस्लिम लीग नून जो सेनेटर मुशाहिदुल्लाह खान कुछ अरसो बीमार रहण खां पोइ लाॾाणो करे वियो। संदसि जनाज़े नमाज़ अॼु ॿेपहरी जे नमाज़ खां पोइ इस्लामाबाद जे H11 वारे इलाइक़े में अदा कई वेंदी। मरियम नवाज़ पारां मुशाहिदुल्लाह खान जे लाॾाणे ते दुख जो इज़हार। इलेक्शन कमीशन सेनेट चूंडुनि लाइ PTM जे गॾियल उम्मीदवार यूसुफ रज़ा गीलानी जा नामज़दगी फॉर्म मंज़ूर करे वरिता। PTI जा एतराज़ रद्द। रिटर्निंग ऑफिसर जो चवणु आहे त यूसुफ रज़ा गीलानी सेनेट चूंडुनि में हिसो वठी सघंदो। सॼे मुल्क में कोरोना विघे वधीक 52 माण्हू फौत। हयाती विञाईंदड़नि जो अंक 12,488 थी वियो। गुज़िरियल 24 कलाकनि दौरान 1,272 नवां केस रिपोर्ट। केसिस जो मजमूई अंक 5,67,261 थी वियो। आर्मी चीफ जनरल कमर जावेद बाजवा जो PAF एयर कॉलेज इंस्टीट्यूट कराची जो दौरो। आर्मी चीफ सेंट्रल ऑर्डिनेंस डिपो जो भी दौरो कयो। जनरल कमर जावेद बाजवा जो चवणु आहे त दुश्मन जी कंहिं बि अगराई जो मुंहुं तोड़ जवाब ॾियण लाइ हर वक़्तु चौकस रहणु घुरिजे। दादूअ में वहशी जवाबदार पारां मासूम बाड़ीअ सां जिनसी ॾाढाई। पुलिस जवाबदार अयाज़ पंवर खे गिरफ़्तार करे मथस केस दाख़िल करे वरितो। जवाबदार पारां ॾोह जो इतराफ़। सिहत वारी सूबाई वज़ीर डॉक्टर अज़रा पेचुओ जी हिदायतुनि खां पोइ मुतासिर बाड़ीअ खे गिणती जोगी हालत में हैदराबाद मुंतक़िल कयो वियो। वाक़े ख़िलाफ़ शहरी रोडनि ते निकिरी आया। न्यू बस स्टैंड वटि एहतिजाजी धरणो। मलीर में वहशी जवाबदारनि हथां अगवा खां पोइ इज्तिमाई ॾाढाई जो निशानो बणियल नारी बुशरा राजपुर जो जिना अस्पताल में इलाज हलंदड़। संदसि तबियत में सुधारो न अची सघियो। मुतासिर नारी जे वालिद इल्ज़ाम मढ़ियो आहे त पुलिस जवाबदारनि खां ॻरी रिश्वत वठी केस लोढ़णु चाहे थी। जांच ऑफिसर मुमताज़ खोखर खे हटाए कंहिं ईमानदार ऑफिसर खे मुक़ररु कयो वञे। पिरियालो भरिसां गाड़ी मोरी में चोरी जे वारदात दौरान चोरनि हथां भाॻियो क़त्ल। जवाबी फायरिंग में हिकु चोर बि मारिजी वियो। नवदर भरिसां ॻोठ गुलाम भुट्टो जो रहवासी नौजवान नज़र मोहम्मद भुट्टो हथियारबंदनि हथां मारिजी वियो। मटियारी थाणे जी हद जुनेजा मोरी लग रोड भरिसां अणॼातल शख़्स जो लाश अथायो। सुञाणप न थी सघी। लाश अस्पताल मुंतक़िल। ऐं मटियारी भरिसां खेबर वटि क़ौमी शाहराह ते गाॾी जी टक्कर में नौजवान फौत थी वियो। हिकु ॼणो ज़ख़्मी। फौती जी सुञाणप इमदाद खोसो तौरु थी।